शरलो नुप्‍जङ थाम्‍सी टिबा। शरलो नुप्‍जङ थाम्‍सी टिबा। नाना आङा ज्‍योज्‍यो आले। नाना आङा ज्‍योज्‍यो आले। य्‍हाङएनोनन जेसुम हिन्‍ना। मिनलोला कोले, मिनलोला कोले, मिनलोला कोले। तामाङ काइदेन सिनारी डाम्‍फु पेङदुर्जी आखेसेन सेङ थान्‍बा य्‍हाङ तामाङला रिमठिम जेसुम मेन्‍दाला फोलेसेन तेन थान्‍बा। देश तथा विदेश न्‍हन्‍दे युट्युबला च्यानलग्‍यामसे अथवा बी टेलिभिजनग्‍यामसे ह्राङसे च्‍यासी स्‍युबान गेन मुला य्‍हाङलान तामाङ ग्‍योइला गेताङ मेन्‍दाला फोले। चु मेन्‍दाला फोले गेताङदा स्पोन्सर लबा मुला युनिभर्सल डेन्टल हस्पिटलसे भिसम चुता प्रायोजन अथवा बी चुता अर्गुइनन प्रायोजन लबा मुला य्‍हाङलान नेपाललान उत्पादन तबा कफी मुस्ताङ कफीसे भिसम थेला छ्‌याममान सुसी 24 आवर्सएनोन चु गेताङदा प्रायोजन लबा मुला भिसम तिनीला गेताङरी चा ङनीसे विशेष दाइसा तिनी ङनीसे गोर्की चिकित्सकदा अथवा बी गोर्की डाक्टरदा ङनीसे चा विशेष दाइसा तिनी चु गेताङरी भसी खबा मुला भिसम हिन्‍ना डाक्टर मुला गोर्की तामाङ सामुदायिक नाङला गोर्की संस्था खोलब लबा मुला डाक्टर गल्ला अथवा बी तामाङ चिकित्सक समाजला चा चोहो मुला दिलबहादुर थोकरदा गेताङरी डेनलाई। डाक्टर साहब, ह्राङदा गेताङरी डेनबा लासो फ्‍याफुल्‍जी। लासो फ्‍याफुल्‍जी। अनि चु मेन्‍दो फोले टिभी च्‍यासुबा जम्‍मै ज्‍योज्‍यो आले नाना आङादान लासो फ्‍याफुल्‍जी। ङा डाक्टर दिलबहादुर थोकरला तर्फग्‍यामसे। लासो। डाक्टर साहब, गोर्की तामाङगल्‍ला गोर्की गर्वला विषय हिन्‍ना तिनी ह्राङ गोर्की डाक्टर मुला, थेला फिरी गोर्की समाजला फिरी ङन्‍से तिलाइ लेङ मुला सेल मुला। सबभन्दा पहिला ह्राङला बाल्यकालला बचपन ह्राङ खराम खाल्ला म पाङ्सीको जक्कर य्‍हाङ दर्शक जुगदा। लासो, क्वेसन लागिरी। ङा चा थुलखेलला वडा नम्बर 6, पहिलाला वडा नम्बर 6 कुत्तालरी जन्मिदिबा हिन्‍ना। अनि ङाला बाल्यकाल चाहिँ प्राय जसो नाम्‍सारीन बितब तजी। ङाला चा बाल्यकाल चा, तर ङनी चा पहिला ङाला प्राथमिक पढाइ चा ङा चा कुत्ताललान यहरी मण्डल देवी स्कुलरी 5 क्लास धोना पढब लजी। लिच्‍छा चा ङा थुलखेलरी चा ङाला माध्यमिक शिक्षा पढब लजी। ङा चा तर नाम्‍सा बाल्यकाल मुमा चा जगी ङा चा जाजमिन दे जगी चकचके खाल्ला अनि जगी तारेम तिगै लादोला, अनि म्‍हिगदेसे पाङ्जी भिसम स्‍योङग्‍लाङबा नि, तार्ङा सेबा नि भिसम थेङ्बा खाल्ला मुबा ङा चा तारेम लिच्‍छा तर लिच्‍छा पढ धिसिङ थामा तारेम पढाइनोन ङाला ज्‍यबान मुबा नाम्‍सारी चा ङाइ ज्‍यबान पढ लजी मुबा लिच्‍छा चा ङा पूर्ण सञ्जीवनी हामर ङाइनोन ज्‍यनान पढब लजी। तारेम जगी बाल्यकालरी चा तारेम ङनी मकै स्‍याङ्बारी निबा जगी अब जगी नाम्‍साला म्‍हिगदेदेन छ्‌याम जगी ङनी चा ङ्‍यासे ङ्‍यासे क्‍लाङ्बा जगी प्राकृतिक द एकदमै छ्‌यामरेक खेल बार लबा मुबा ङनी चा। ह्राङसे बचपनला तामै पाङ्स्‍युजी। ह्राङला परिवार न्‍हङरी कतै जनाला ज्‍योज्‍यो आले नाना आङा कति जना मुला ह्राङ थेमी चा परिवार चा? ङा चा ङाला परिवारला जाथेबा हिन्‍ना, ङा चा घ्रेन हिन्‍ना। अनि ङाला चा गोर ङी आले मुला, ङा भन्‍दा धिरी यारी आङा मुला। अनि ङनी चा चार जनानन ङनी चा, ङनी छार्बा चा ङाना नाम्‍सारीन हिन्‍ना, कुत्ताल नाम्‍सारीन हिन्‍ना। जस्तै कतै पाइ तिला तला भिसम सपना अथवा बिउले माङ चा म्राङ्बा तला, तर माङदा पूरा लबा लागिरी दिमला आर्थिक अवस्था तोजी। अब थे किसिमला चा दिमला वातावरण तोजी। डाक्टर दोबा लागिरी कतै पाइला माङ जे बिउ लामान म्‍हिसे डाक्टर दोगी बिला, तसैनोन आर्थिक अवस्था सिलसी दो आखमा कुर्की तला नि। तर ह्राङला चा आर्थिक अवस्था चा खराम हुथे बेल्‍डी? एकदमै ज्‍यबा क्वेसन हिन्‍ना। ङाला दिमला आर्थिक स्थिति थे बेलारी, सुरुरी ङा चा अब ङा एकदमै थेङ्मा सम्पन्न परिवारलान आहिन, ङा चा एकदमै मध्यम, जे होस् कान्छाबरी योबा, अनि ताबा परिवारला हिन्‍ना। अनि सुरुरी ङा हेल्थ असिस्टेन्ट पढ्दे बेलारी ङाला चा दिमरी अब खासै आर्थिक स्थिति थेङ्मन बलियो आरेमुबा, आमासे चा खेतीपाती लबा, आबा याहारी सरकारी जागिर, अनि ङा चा अब नाम्‍साला पहिला सुरुरी अब हाल थे कुत्ताल नाम्‍सारी चा पहिला सुरुरी हेल्थ असिस्टेन्ट पढ्दिबा म्‍हि ङा चा पढब लबा। अनि थे बेलारी ङाला चा अब याहारी वारी चुङ्सीन चा हेल्थ असिस्टेन्टला लागिरी फी फाजी। अनि लिच्‍छा चा अब ङाला डाक्टर पढ्दे बेलारी चा दारेम ल कोलासे पढ्दिबा सेम लजी दारेम अनि ङाला चु केयुरी थुन्‍मुबा मिन। तर नेपालरी चाहिँ एकदमै महँगो तबा भिसी, तर चाइनारी निसी पढब लतोःला भिसी। ङाला आबा आमासे चा, ल, एनी ए पढ्देउ, ङन्से धर ङाइ लतोःबा सहयोग यताउता लसी लला भिसी, अनि लिच्छा चा ङाला बु सु यताउता चुङ्सी, ऋण सिन तेःसी चा ङादा सपोर्ट लमा। ङा ओजङ आर्थिक स्थिति एकदमै बलियो तबा म्हि आहिन, तर दिमला सपोर्ट चा, आबा आमाला सपोर्ट चा मुबा ङादा एकदमै। जे होस्, आबादेन आमासे कोला डाक्टर दोगे भिमा ह्राङला सम्पत्ति भिबान कोला भिदासी ह्राङला मुबा जेती, हैन, ह्राङला जाबिउले सम्पत्तिगदे बुजुङ दासी वाटा चुङ्सी ह्राङदा गुटी डाक्टर दोबा मुला। अवश्यन तिनी आबादेन आमा कोला डाक्टर दोबा म्राङ्मा ल्हानान खुसी मुल तला। सबभन्दा पहिला ह्राङला परिवार न्हङसे खाप्पा चा बढी मिनो जम्मान खुसी मुल तसै सबभन्दा पहिला खुसी चा खाला मुल त दिमरी? यदि धर्म चु चा जगि ङादा ङा चुगी जगि दुःख लाग्देबा यारी तामनोन मुला। सायद ङा चा डाक्टर दोबारी 1 महिना बाँकी मुबा, थे बेलारी चा ङा चाइनारी इन्टर्नसिप लबागेन मुबा, थे बेलारी चा 1 महिना चा ङा चाइनारी मुबा बेलारी चा नेपालग्यामसे चा धर्म आल्ला फोन हाजी अनि ल, नेपालरी चा धर्म आमा चा एक्सिडेन्ट तसी म्हाजी भिसी थेङ्बा ताम हाजी हैन। थे बेलारी चा अनि ङादा एकदमै दुःख लाग्दिजी, तर ङा ङिरेमान नेपाली दोःसी आमाला 13 दिन कार्य जिन्बा ताम मुबा। तर एकदमै तर ग्रेजुएसन ङा जब ग्रेजुएसन टोपी उडोलर फेरि निजी अनि फेरि लाइसेन्स पास लजी। थे बेलारी चा ङाइ चा आबा त रूप तमा आबा चा तकी मिखली ताइबा अनि एकदमै खुसी तबा म्राङ्जी मुया। थे बेलारी चा यदि ङाला आमा मुबा हिन्सम एकदमै हारमा खुसी तसेला भिबा चा उजु तसेला। तर ठिकन मुला ओजङ भा, तर चु डाक्टर दोबा बेलारी चा ङाला आबा, ङाला परिवारहरू जम्मै एकदमै खुसी मुला। नाम्सा, कुताल नाम्साला म्हिगदे, ज्योज्यो आलेगदे जम्मै खुसी मुला। अवश्यन ह्राङला दिमला परिवार क्षमामान तामाङ, सिङ्गो तामाङ सोसाइटी अथवा य्हाङला तामाङ परिवारगदेन ल्हानान खुसी मुला। ह्राङनी ह्रङ्बा युवागदे दाते गोर्की डाक्टर दोबा अवस्था मुला। र डाक्टर चाहिँ किन आदोना ह्राङनीसे मुला नि तामाङ सिङ्गो तामाङला डाक्टरगदा गोर्की युनाइट लतोःला, य्हाङ गोर्की ग्लागिरी खतोःला। भिदासी गोर्की ह्राङनीसे गोर्की संस्थालाई परिकल्पना लमुला। जस्तै कि दाते मिन मुला, हैन, तामाङ चिकित्सक समाज भिदासी पाङ्मुला, हैन? चु परिकल्पना खान लसी खाजी पाङ्स्युगल चु संस्थाला विषय जक्की। तामाङ चिकित्सक समाज दारेम सुरुरी चा ङाना चु फेसबुकग्यामसे चा तामाङ डाक्टरगदे म्हाइबारी थाल्दिजी। अनि ङादान था आरे, ङाला हालसे ह्रोसे डाक्टरसे ङादा फेसबुकरी एड लजी ङादान था आरे। तर लिच्छा ङालान एड मुजिम, अनि लिच्छा अनि य्हाङला चा 10 जना, 20 जना लसी ग्रुपगदे जोसे ङोसेबा डाक्टर, तामाङ डाक्टरगदे मुला। फेसबुकरी चा य्हाङनी एक अर्कोसे जोडब लसीगेन निजी। लिच्छा चा य्हाङला हाते चा फेसबुकरी 120 जना जति चा य्हाङला तामाङ डाक्टरगदे चा फेसबुक ग्रुपरी तजिन मुला। अनि थे मध्येरी चा ङन्से चा अब य्हाङला दारेम तामाङ डाक्टरगदे एक ततोःला, य्हाङसे चा दारेम तिगै समाज सेवा लतोःला भिसी चा य्हाङनी चा दारेम भेला भेलारी ङनी चा ग्रुप तसी मिटिङ तबा, अनि ङनी चा दारेम भर्चुअली जुमरी मिटिङ लबा लसी चा ङनी हाते चा एक तसी ङन्से चा नाम्सारी, नाम्सा नाम्सा दिमरी निसी समाज सेवा लबागेन मुला, गेगदे लबागेन मुला। अवश्यन ह्राङनीला एकदम छोटो समयरी ह्राङनीसे गोर्की संस्थाला परिकल्पना चाहिँ किन चुला स्थापना लबा मुला। छ्यामम ह्राङनीसे ल्हानान सामाजिक गेगदे लसी जिन्बा मुला। ङादा था मुला पछिल्लो समयरी य्हाङ छ्यामएनोन मेलम्चीर तमुबा। थेभन्दा ङाच्छाइ ह्राङनीसे ल्हानान ग्लारी चा सामाजिक गेगदे, हैनम, गोर्की डाक्टर तदासी नाम्सारी ब्युले, हैनम, नाम्सा नाम्सारी दोदासी मनगदे, उपचारगदे ह्राङनीसे हेल्थ क्याम्पगदे थान्बा अवस्था मुला। ह्राङनीसे खालाङ खालाङ थान्जी, थे दोबा धुइ चा खराम किसिमला वातावरण स्याप्बा मुबा तामाङला पाङ्स्युगले। ङन्ना चु सुरुरी चा य्हाङला चु कोरोनाला दोस्रो लहर खबा तखरीन ङनी तामाङ डाक्टरगदे चा ङन्से मिटिङ लजी। ल य्हाङसे चा दारेम कोरोनाला ओसङबा लोङ्बा बेलारी दारेम य्हाङनी नाम्सा नाम्सा नियामसै सुरुरी चा य्हाङसे ङन्से चा परामर्श, कोरोना स्वास्थ्य परामर्श भिबा कार्यक्रम सुरु लजी। थेग्यामसे चा य्हाङला तामाङ डाक्टरगदेला फोन नम्बरगदे जम्मै चा ङन्से जम्मारीन प्रसारण लजी। अनि लिच्छा चा ङनी चा लिच्छा सुरुरी ङन्से तेमालरी ङन्ना कार्यक्रम मुबा, तिगै गडबडी कारण चे तेमालरी आतान्ना ङन्से चा थे कार्यक्रम चा चौरी देउरालीरी थान्जी। काभ्रेरीन ङन्से चा कोसीपारी तजी, अनि रोसीरी, अनि ङन्से चा डाँडापारीरी तीनटा ग्लारी चा ङन्से चा स्वास्थ्य शिविर, एन्टिजेन किटगदे लजी। अर्को जिल्ला भिबा ङन्से दोलखारी, बुरुङ्गारी, अनि यता सिन्धुपाल्चोक मेलम्री बाढी पिद्री ह्राङनीदेन छ्यामनोन ङन्से लमुबा। अनि ओइमागी ङन्से मेकाङरी चा नुवाकोटीन थान्जी। चु संस्था चा य्‍हाङला जातित्वग्‍यामसे खोल्‍दिबा संस्था हिन्‍ना। य्‍हाङला तामाङ चिकित्सक समाजगदे, तामाङ डाक्टरगदे मिल्‍दिसी खोल्‍दिबा संस्था हिन्‍ना। तर चु तामाङ भिबा ताखरी य्‍हाङनी तामाङ डाक्टरगदे चाहिँ निबा, तामाङदा चाहिँ सेवा लबा चा आहिन चु। य्‍हाङला तामाङ डाक्टरला चु समाजरी चा य्‍हाङला बामन क्षेत्री ह्रोगदे निबा र थेन्‍सेन य्‍हाङलान टिमरी निसी समाजरी सेवा पिन्‍बा र य्‍हाङसे लबा ग्‍ला चा जहाँ चा य्‍हाङदा एकदमै नेपाली एकदमै पीडित तला, दलित मुला, तल्लो जाति मुला, एकदमै आर्थिक स्थिति कमजोर मुला, थे ग्‍लारी चा निसी ङन्‍से चा चु कोरोनाला बेलारी चा ङन्‍से आठवटा ग्‍लारी निसी सेवा पिन्‍जिम। ततेधोना ह्राङनीसे आठवटा ग्‍लारी चा स्वास्थ्य शिविरगदे थान्‍सी जिन्‍बा अवस्था मुला। तर भावी योजना चा तिल मुला य्‍हाङला संस्थाला चा पाङ्स्‍युगोले। भावी योजना संस्थाला धरम ङन्‍से चु हाबा बुधबार चा ङन्‍से कोन्‍चु सोमरी यहाँरी ङन्‍से स्वास्थ्य शिविर र अनि गर्भवती महिला लागिरी भिडियो एक्सरे लबा यहाँरी कार्यक्रम थान्‍बा मुला र साथसाथै दन्त सम्बन्धी चेक लबा र ङन्‍से चा थेरी यहाँरी सेनिटरी प्याड र अनि पर्सनल हाइजिन किटगदे जात्रुगदे बाँडब लबा ङन्‍ना प्रोग्राम मुला। अनि त्यसपछि लिच्छा केही समयपछि जगि अलिकति जगि चु वातावरण जगि नामसम ताइबा कम ताबा हुन्देम ङन्‍से चेपाङरङ बस्तीरी चा निसीनन स्वास्थ्य शिविर लइ भिबा ङन्‍ना प्लानिङगदे मुला। चेपाङ बस्ती भिबा चु खाबा ग्‍लारी? चु चा हेटौँडारी, हेटौँडारी। हेटौँडारी चेपाङ बस्तीरी लबा ह्राङनीला सोच मुला। चु जम्‍मान लबाला लागिरी गुर्गे आर्थिक तला। ह्राङनी भर्खर भर्खर डाक्टर दोसी, भर्खर भर्खर अझै ह्राङलान करियर सोबानगेन मुला, हैन? ह्राङलान अझैनोन, हैन? तर चुला आर्थिक अवस्था चा भिले चु त खाङले जुरब लमुला ह्राङनीसे? सुरुरीम दारेम य्‍हाङ जे गे लबारीन य्‍हाङदा आर्थिक एकदमै सपोर्ट चा एकदमै इम्पोर्टेन्ट तला। ङन्‍से चा सुरुरी गे लबेलारी चा ङन्‍से साँच्‍चिकै भिसम 1 रुपियाँ पैसा आरेमा ङन्‍ना जति ङन्‍ना तामाङ चिकित्सा समाजरी जागर जागर मेम्बरग्‍यामसे उठाउ लबा पैसा जागर जे मुबा। लिच्‍छा ङाइ झन ङालान पहलरी ङाइ चा नेपाल तामाङ गेदुङला ह्रोगदेदा अनि थेर्ना ल ङनी दारेम नाम्‍सा नाम्‍सा निसी सेवा लला, ह्राङनीसे दारेम ङन्‍दा चा चु तामाङ चिकित्सक समाजदा चा सहयोग लतोःजी। अनि लिच्‍छा अनि ङन्‍से बोधिसत्वला गुरुदा निसी ङन्‍से चा थेरी सहयोग अपिल लमुबा। खासरी चा ङन्‍दा चा ङन्‍से सोच दिबा भन्दा बढीनन ङन्‍ना चा फन्डिङगदे, पैसागदे चु कार्यक्रमरी हाजी। थेन पैसासे कारण जे चा ङन्‍से चा आठवटा ग्‍लारी स्वास्थ्य शिविरगदे अनि नेपाली जनतागदे त कम्तीमान 1000 भन्दा बढीगदे त नेपाली जनता त ङन्‍से सेवा पिन्‍बारी चा हाम्‍जी। बिमल बाली, ह्राङनी त जेउस म्‍हिसे भनाइ मुला नि, सेम सफा थोसी गे ज्‍यबा लतोःला, आपसे आप सबै समाधानगदे तला, हैन? जुन दुःख, जुन समस्या मुला, समस्याला समाधान तला भिबा। कुर्के मुला ह्राङसे अब तोलो ङाच्‍छा अफियरी पाङ्सी मुबा। ङाइ सुरुवात चा सबभन्दा पहिला लबा चा कान्छी माया फाउन्डेसन, ङाला आमा जब एक्सिडेन्टरी बितब तजी, जमा चा ङाइ कुर्की फाउन्डेसन तयार लबा मुबा। र कान्छी माया फाउन्डेसनग्‍याम ङाइ सुरुवात लसी चा ङाइ लिच्‍छा चा खसी तामाङ चिकित्सक समाज चा परिकल्पना लबा पाङ्सी मुबा। पाङ्सी उले, दाते य्‍हाङला चु कान्छी माया फाउन्डेसनना बारे तिलाई जानकारी सुन्‍चु। तिले लमल चु चा गे चा। कान्छी माया तामाङ फाउन्डेसन चा हारङ लसी स्थापना तजी भिसम ङा चा जब ङाइ आमाला एक्सिडेन्टरी, आमा एक्सिडेन्टरी पड्सी जब आमा मासी जिन्‍देम ङाइ चा दारेम ङा डाक्टर दोसी दारेम जति गे लला, दारेम आमला मिनरी लतोःला, अनि चु आमला मिनरी चा समाजसेवा गेगदे लतोःला भिसी चा ङाइ एकदमै थे परिकल्पना लजी। अनि त्यसपछि ङाइ चा सुरुरी ङाइ चु संस्था चा दर्ता लबा आरे, यारी दर्ता लना, यारी फेसबुक पेजरी चा दारेम ङाइ समाजसेवा लबारी सुरु लला है भिसी ङाइ चा सुरुवात लबा हिन्‍ना। सुरुरी चा दारेम ङाइ डाक्टर दोबा ताखरीन ङाम थे बेलारी सुरु सुरु डाक्टर दोबा 30,000, 40,000 ला तलब चमुबा महिनाला। अनि त्यसपछि ङाइ चा दारेम चु कान्छी माया तामाङ फाउन्डेसन चा दारेम चुसे चा जात्रुगदेला लागिरी दारेम स्कुलरी लखम बाँड्दिबा, यारी ड्रेस बाँड्दिबा गे लतोःला भिसी ङाइ चा चु गोदावरी स्कुलरी चा ङाइ चा थे स्कुलला चा इटा फट्टरी गे लबा ज्‍योज्‍यो आले नाना आङाला कोलागदे चा थे स्कुलरी, सरकारी स्कुलरी पढब लबा चीम। अनि ङाइ चा कान्छी माया तामाङ फाउन्डेसनग्‍यामसे चा दारेम चु फाउन्डेसनग्‍यामसे दारेम चु स्कुलला पढ्दिबा जात्रुगदेदा लखम ग्‍लुतोःजी, ल चुदा ड्रेस कुन्तोःजी भिसी ङन्‍से चा थे गोदावरीग्‍यामसे चा ङाइ चु कान्छीमाया तामाङ फाउन्डेसनला जुन समाजसेवाला गे सुरु लबा लिच्‍छा तासी चा य्‍हाङसे अनि कान्छीमाया तामाङ फाउन्डेसन चाहिँ सुरुरी काभ्रेला एकदमै विकट भिबा ग्‍लारी महाभारतरी चा ङन्‍से नेपाल तामाङ समाजदेन छ्‌याम मिल्‍दिसी अनि ङन्‍ना डाक्टरगदे निशुल्क भोर्सी थेरी ङन्‍से हरी बृहत् स्वास्थ्य शिविर लमुबा। हाते कान्छीमाया तामाङ फाउन्डेसन जे चा फ्रेन्च स्पोन्सरग्‍यामसे सहयोग याङ्सी ङन्‍ना चा हाते चु फाउन्डेसनग्‍यामसे चा 13 जना आङागदे चा ङन्‍से थेन्‍से चा स्कुलरी पढ्दिबगेन मुला, पैसा आफाना फ्रीरी पढ्दिबगेन मुला। अनि लिच्‍छा दारेम चु कान्छीमाया फाउन्डेसनसे चा गर्भवती महिला र किशोरी सम्बन्धी ज्ञान गुण तामगदे पिन्‍बा र गर्भवती महिलाला चाहिँ फिटो एक्सरे निशुल्क लबा। अनि लिच्‍छा केही समयपछि य्‍हाङसे एम्बुलेन्स भसी चा य्‍हाङसे सुत्केरी महिलाहरूलाई, महिलागदेदा, नाना आङागदेदा ङन्‍से चा एम्बुलेन्स सेवा चाहिँ निशुल्क लसी थेन्‍दा समयरी ज्‍यान बचाउ लबा। अनि विशेष विशेष चु कान्छीमाया तामाङ फाउन्डेसन चा एक्सिडेन्टरी जो पर्दिला, जोला माला, नाना आङा ज्‍योज्‍यो आले जो माला, थेला कोला दुगुदा चा पढब लइन्‍बा र जो रेम्‍बो सिजी भिसम खुइदा चा जागिरला यारी सिर्जना लबा। चुला विशेष पहल चा दुईटा ग्‍लारी यारी सुत्केरीदा यारी चा एक्सिडेन्ट तबा चा ङिदा चा परिकल्पना मुला चु कान्छीमाया तामाङ फाउन्डेसन। तते मुलान ह्राङसे ल्‍हामान तामाङ समुदायना ल्‍हामान गे लसी स्‍युबा मुला। तामाङ सङ्घ संस्था अथवा बी तामाङ व्यक्तित्वगदेला चा ह्राङनीदा सपोर्ट कतिको याङ्बा मुला? लिच्‍छा चु सुरुरीम ङा चु कोरोना दोस्रो लहर हाबा भन्दा अगाडि सायद डाक्टर दिलबहादुर तामाङ भिसी ङोसेबा म्‍हि एकदमै थोरै मुबा। जब ङाइ समाजरी ङाइ जुन गे लतोःबा यारी ङाला पहलरीन फक्करला युवा केटासेन यारी तामाङला कोलासेन यो चा तिगै लहामला तामाङला कोलासे चा धर्म चाइदिसम नेपाल र जस्तो पनि परिस्थितिरी चा तिगै सहयोग लहामला, समाजसेवा लहामला भिसी चा ङाइ समाजसेवाला गेगदे सुरुवात लजी। लिच्‍छा ङादा कतिसे चा अब धर्म थेन्‍से पैसा पिनामसै, ङादा चा एसे लबा गे ज्‍यबा मुला, एकदमै एसे लबा गेगदे ज्‍यबा मुला। ङनी चा एकदमै खुसी मुला, गर्व, एप्रति गर्व मुला। तसी अनि हाते चा ल्‍हानान सङ्घ संस्थासे चा ङादा चा र धर्म ह्राङदेन छ्‌याम ङा गे लतोःजी, ह्राङला टिमदेन छ्‌याम ङा गे लतोःजी भिबा म्‍हिगदे चा हाबागेन मुला। सक ङादा चु गे लबा समाजसेवारी चा एकदमै प्रेरणा पिन्‍बा, सहयोग लबा सङ्घ संस्था, ज्‍योज्‍यो आले नाना आङागदे ल्‍हानान मुला। ज्‍योस ह्राङ अब तारेम चा भिले गोर्की चा तामाङ सोसाइटी न्‍हङरी, तामाङ समाज न्‍हङरी चा गोर्की पछिल्लो समयला युवाला गोर्की उदाहरणीय ह्राङनीला टोलीगदे मुला, ह्राङनीला तामाङ चिकित्सक, हैन, समाज मुला, समाज न्‍हङरी चा बखरला बखरगदे युवा डाक्टरगदे म्राङ्बा मुङाइ, हैन, मुया य्‍हाङ बजारी, तिल मेलम्‍ची दुइरी। तते मुला नि ह्राङनी मी गोर्की एक किसिमसे डाक्टर दोदासी ल्‍हामान लगान लसी लगान उठाब लतोःबा अवस्थागदे मुला। तसै ह्राङनी चु समाज शिविर वाङ्बा मुला। चु वाङ्बा धुइरी ह्राङनीदा मुला नि सेमरी ङाइ खालाइ गलत लजी अथवा ङाला चा ओराम तोला आप्‍ते नामसे वारा चुङ्बा मुला, भु चुङ्बा मुला। थे चा ङाइ अझैनोन ब्याक लतोःला भिबा थेह्रङ्बा सोच चा खाइमै आखजी? ङादा साँच्‍चिकै थेङ्बा सोच त खाइमै आखनी। ङाइ चा सायद ङा जब ङाइ चा ङाइ तिग सोच्दिला भिसम य्‍हाङला जब यदि य्‍हाङनी शिक्षित मुजी भिसम य्‍हाङसे जति पनि ज्ञान कमला मुला थे मुबा य्‍हाङला मुबा सम्पत्ति भन्दा य्‍हाङला ज्ञान चा घ्रेन लाग्‍दी मुला। यदि य्‍हाङदा ज्ञान सिप मुला भिसम न्‍हङगर थे पैसा कमला भरिम तिग खासै समय लगादी। अनि ङाइ जम्‍मादान तिग भिल भिसम म्‍हिगदेदा ङाला ह्रोगदेदान पाङ्‌मुला ङाइ तिग भिल भिसम य्‍हाङनी पैसा कमाउरी पढब आलौ। य्‍हाङनी चा चु य्‍हाङसे तिगै समाज सेवा लतोःला, चु देशला लागिरी सेवा लतोःला भिसी ङाइ य्‍हाङनी पढ्दी तोःला, य्‍हाङनी तोर्नी तोःला। अनि ङाइनोन ह्रोगदेदा ओइमे शिविररी तिग भिमु भिसम ह्रोगदे ह्राङनीगदेसे यदि समाज सेवा लबारी फ्‍याइ भिसम य्‍हाङनीगदे तर महिनाला तिरम पिनामला, 6 महिनाला तिरम पिनाम तला। तर वर्षला तिरम चा नेपाल आमाला लागिरी य्‍हाङसे निशुल्क यारी 1 दिन, 2 दिन य्‍हाङले चा समाज सेवा श्रमदान लइ थेनोन समाज सेवा हिन्‍ना भिसी ङाइ ह्रोगदेदा बेला बेला पाङ्‌मुला। तर जति पनि ङाला चु हाते ह्रोगदे ङादेन टिमरी मुला, फक्करला डाक्टर साहबगदे थेनी चा जगि य्‍हाङला चु समाज तामाङदेन य्‍हाङ चा चु तामाङ चिकित्सक समाज भिबा चा न कुनै राजनीतिकदेन मिस दिबा आहिन, कुनै न कुनै पार्टीला चु मिसावट आरे, न कुनै संस्थाला छत्रछायान आरे चुरी। य्‍हाङला चाहिँ, य्‍हाङला स्वत याखरी आफैमा याखरी उद्देश्य थोसी भ्रबा संस्था हिन्‍ना। त्यस कारण चाहिँ चु तामाङ चिकित्सा समाजरी भ्रबा ज्‍वरोगदे मुला चा तिगै लतोःला, तर य्‍हाङसे चा चु समाजला लागिरी तिगै पिन्‍तोःला भिबा चा मुला। तर पैसा चा खाह्रङ्बा मुला भिसम, इभन ङाइनोन तर ङा आफू कान्‍चाबारी दाल भात चबारी ङाइनोन, ङाइ चा पार्ट टाइम जबहरू लबा, अब ङाला पेसाग्‍यामसेन चबा लबा लमुला। अनि तर बाँकी समय, केही समय चाहिँ समाजसेवारी पिन्‍बा लजी मुला। दते महामारी अथवा बी कोभिड-19 से चा दते विश्वरी चा गोर्की मानव जाति चा गोर्की तहस नहस गोर्की चा एक किसिमला चाहिँ तरङ्ग भबा अवस्था मुला। ह्राङ गोर्की डाक्टर ह्राङसे नाम्‍सा नाम्‍सारी कोर्बा मुला, ल्‍हानान बिरामीगदेसे ह्राङदा डाइरेक्ट फोन लबा मुला। दते चु कोभिडला विषयरी अथवा बी य्‍हाङसे सबभन्दा पहिला ङिन्‍बाम पाङ्बा मुला जम्‍मासेन चेतना खबा सबभन्दा घ्रेन भिबा मुला, होइन? दते सबभन्दा पहिला चा कोभिडला लागिर चा य्‍हाङ सावधान चा तिल चिज ततोःला, तिलिया तमा चा आत्याप तला आते, थे चा पाङ्स्‍युगले कोभिडला विषयरी। तारेम य्‍हाङला चु कोभिड चा भर्खर दोस्रो लहर हासी तारेम तेस्रो लहर खबाला ताम मुला। य्‍हाङ चा तारेम हाते चा नेपालरी चा कोभिड य्‍हाङला चु कोरोना भिमुला जुन चा कम्प्लिटली चु म्‍हाबारे चु चा तातातन मुला। तर य्‍हाङसे म्‍हाबारे भिसीन य्‍हाङसे चा य्‍हाङसे लतोःबा गेगदे रोक आदिबारी तजी। य्‍हाङसे चा तारेम चु कोरोनाला बेलारी चाहिँ य्‍हाङसे भिडभाड आलना य्‍हाङसे एकदमै सतर्क अपनाब लतोःला। जब बाहिर निसे ह्राङनीसे चा मास्क क्‍वान्‍सीतोःला र सेनिटाइजर लतोःला, थेम जम्‍मादान था याङ्बा ताम हिन्‍ना। तर नेपाल ह्रङ्‌बा देशरी चा यदि नेपाल सरकारसे चा य्‍हाङला देशरी य्‍हाङला चु लकडाउन लबा भन्‍दा पनि य्‍हाङला चा देशरी जम्मै नेपाली जनतागदेदा छिटो भन्दा छिटो चु कोरोनाला भ्याक्सिन जम्‍मादान यदि पिन्‍खम्‍जी भिसम चा य्‍हाङला चु यदि कन्ट्रोल तबा स्थिति मुला। तर भिसैनोन य्‍हाङसे चा य्‍हाङला दैनिक रूपरी लतोःबा सतर्क चा अपनाब लसी भ्रतोःला। जस्तो हुलमुल आलना, मास्कला प्रयोग लसी, अनि हानोन तिगै थुर्बा बेलारी चा सेनिटाइजर प्रयोग लसी लतोःला। अनि ङाइ चा नाम्‍सा दिमरी गोर बेलारी चा याखरी कोरोना बिरामी चा याखरी दिमसे अर्को दिमरी निबा, अनि ल मास्क आक्‍वान्‍बा, अनि याखरी दिमरी चा चार पाँच जना, याखरी कोरोना संक्रमित तसम चार पाँच जना चिबा। चु ओचङबा तर नाम बजारला म्‍हिगदे, सहरला म्‍हिगदे त तर जगी चेतना लतोःला, ओचङसे भ्रतोःला भिबा था याङ्मुला। तर नाम्‍साला म्‍हिदा चा जगी चु कुरा एकदमै इम्पोर्टेन्ट मुला। र अर्को कुरा चा ङनी चु बुरुङ्गा नाम्‍सा निमा चा तर कोरोना संक्रमित बिरामीगदे चा तर स्‍या चलादे, नाखुम चलादे, जगी टाइफोइड तबारी खम्‍ला भिबा चा यारी थेरी चा थेङ्बा चेतना मुजिम जगी। तर चु कोरोना बेलारी चा य्‍हाङसे एकदमै कोरोना तजी भिसम चु य्‍हाङ चाबा खानेकुरा चा एकदमै पेलब लतोःला। जे होस्, खानपिनरी ध्यान पिन्‍तोःजी र छ्‌यामामान अब जम्‍मादान था तबा ताम हिन्‍ना। तति चा सेनिटाइजरदेन मास्क बिना गेरी चा बाहिर भ्रबारी आतजी। तर बाध्यता मुला, जम्‍मादान भ्रनोन तोःबा मुला, ङानोन य्‍हाङनोन जम्‍माला थेन अवस्था मुला। तर य्‍हाङ गे ताङला अन्तिम अन्तिमरी धोखसी जिन्‍बा मुला। विश्वभरि च्‍यासी स्‍युबा दर्शक जुगुदा ल छ्‌यामामान कोभिड-19ला अथवा ङाइ ङ्‌योइबारी तिलाई म्‍लेःबा ताम तिलाई मुसम पाङ्स्‍युगले। थुजेछे ज्‍योज्‍योदा। ङा चु देशभरि य्‍हाङला ज्‍योज्‍यो आले नाना आङा म्‍हेन्‍दो फोले च्‍यास्‍युबा जम्‍मादान ङा चा ङाइ तिगै ताम पाङ्बारी सेम तजी मुला। जस्तो ङा चा चु याखरी नाम्‍साग्‍यामसे हासी याखरी सहररी दोःसी याखरी डाक्टर दोबा तामाङला कोला हिन्‍ना। न्‍हङगरनोन ङाइला चा याखरी धेरै एकदमै उद्देश्य मुला य्‍हाङला नाम्‍सारी चा याखरी सामुदायिक अस्पताल तगै, य्‍हाङलान ज्‍योज्‍यो आलेदा चा अरू अस्पताल भन्दा कम बढी उपचार याङ्‌गै। अनि य्‍हाङला चा ज्‍योज्‍यो आले नाना आङादा आर्थिक स्थिति कमजोर तबा ज्‍योज्‍यो आले नाना आङादा याखरी पढब लबारी याखरी स्कुल तगै, थेन्‍से चा ज्‍यबा शिक्षा याङ्‌गै, न्‍हङगर ज्‍यबा स्वास्थ्य याङ्‌गै भिबा चा ङाला लिच्‍छाला उद्देश्य मुला। अनि चु ङाइ तिग भिहाम्‍ला भिसम कोरोना चा य्‍हाङनी तारेम य्‍हाङनी चु कोरोनाग्‍यामसे लोङ्सी थारेङनी चिसी आम, तर य्‍हाङला दैनिक रूपले गेनोन लतोःला। चु सँगसँगै य्‍हाङ चुग्‍यामसेन कोरोना सँगसँगै य्‍हाङसे चा तारेम बचत दिबारी य्‍हाङसे स्‍युतोःला। तारेम लाग्दिला, सायद 1 वर्ष लाग्दिला, 2-3 वर्ष लाग्दिला। य्‍हाङ यदि नेपाली सबै जनतासे पूर्ण रूपले खोप याङ्जी भिसम चु य्‍हाङसे जगी चु समस्या हल तबारीन खम्‍ला। भिबा ङाला सेम मुला। र य्‍हाङनी तामाङ चिकित्सक समाज र कान्छीमाया तामाङ फाउन्डेसनदा ह्राङनीसे माया लसीगो, न्‍हङगरला धिनरीक्‍यानोन चु य्‍हाङला तामाङ समाजला ग्‍यामसे, समाजग्‍यामसे थोन्‍बा डाक्टरगदेदा सपोर्ट लसीगो। ह्राङनोन अझ नाम्‍सारी निसी, ह्राङनीलान दिमरी निसी ङन्‍से ल्‍हानान गे लबारी बाँकी मुला। र सँगसँगै चु य्‍हाङ तिनी ङादा चु कार्यक्रमरी अवसररी पिन्‍बा म्‍हेन्‍दो फुले टिभीदान ह्राङनीसे माया लसीगो, चुदा लाइक, सब्स्क्राइब लसीगो। र चु म्‍हेन्‍दो फुले य्‍हाङलान टिभी हिन्‍ना, य्‍हाङलान कार्यक्रम हिन्‍ना, माया लसीगो भिबा चा ङाला मैजन मुला। तिनी गोर्की डाक्टर अथवा बी जजामा ह्रन्‍देन स्‍योङरी तार्ङा साइबाला कहानीला छ्‌यामामान यम्‍बुधोना खतोका तासी अथवा बी नाम्‍सारी पढब लतासी ह्राङला गोर्की म्‍हाङ मुबा, गोर्की डाक्टर दोबा म्‍हाङ मुबा, गोर्की म्‍हाङ मुबा ङाला कोल्‍दा डाक्टर दोना तोल भिबा, जुन आबा आमासे चाहब तजी भिसम कोल्‍दा सही मार्ग उन्‍खम्‍ला भिबा गोर्की नमुना कान्छीमाया तामाङसे उन्‍बा मुला भिसम कान्छीमाया तामाङ जब ह्राङला कोला डाक्टर दोदासी ह्राङला कोल्‍ला जुन तार क्‍वान क्‍वान्‍दासी जुन डाक्टर दोबा युनिफर्म अथवा बी ह्राङसे डाक्टरला गोर्की क्‍वान क्‍वान्‍बा च्‍या आम्‍याङ्ना, डाक्टर दोबा च्‍या आम्‍याङ्नन गोर्की दुःखद घटना तजी अथवा बी दुर्घटना तदासी चा जे होस् स्वर्गलोकरी दोजी भिदासी पाङ्सी जिन्‍बा मुला भिसम आमलान मिनरी तिलै लतोःला भिबा गोर्की उदाहरणीय थोदासी कान्छीमाया फाउन्डेसन खर्ब लदासी ह्राङला छ्‌यामामान अझैनोन कान्छीमाया चाहिँ खेन लसी आत, य्‍हाङला तामाङ समुदाय न्‍हङला गोर्की तामाङ डाक्टरगदे गोर्की एकता लतोःला भिबा गोर्की सोच र विचार अति लामन लामन भन्दा लामन ग्रेन गोर्की सोच थोदासी तते तामाङ चिकित्सक समाज भिदासी गोर्की तामाङ डाक्टरगदेला गोर्की संस्थान गोर्की खर्ब लसी जिन्‍बा मुला भिसम चु तामाङ चिकित्सक समाजसेनोन लामन लामन ग्‍लारी चा गोर्की शिविरगदे भोर्सी जिन्‍बा मुला, गोर्की गरिब दुखीदा चा गोर्की उपचार लबा मुला, गोर्की गरिब दुखीदा चा मलमपट्टि लबा गे चा लामन लसी जिन्‍बा मुला चु संस्थासे भिसम अझैनोन चुल्‍ला लामन लामन तामगदे थान्‍बारी बाँकी मुनोन मुला। मुथाप मुथापन तिलसे दुइसी लमा ह्राङनीग्‍यामसे फेबा दुइ तसी जिन्‍बा मुला। तर चु लामा फेबा आहिन, दोःसीला शनिबार 4:30 बजे ओम युट्युब च्यानलरी रुप्ताला भिबा बाचा लबादेन छ्‌याम लास्‍सो फ्‍याफुल्‍जी। चु कोरोनाला बेलरी चा ह्राङनी ज्‍यना लसी सुरक्षित लसी स्‍युगो। चु खोलप तजी भिदासी चा बिना गेरी खालङए बाहिर आसेको। यदि ह्राङला फेप्‍नोन तोःला भिसम चा मास्क, सेनिटाइजरला छ्‌यामामान चा सामाजिक दूरी कायम लबारी आम्‍लेगो भिबानकेन दोःसीला हप्तारी दोगला लास्‍सो फ्‍याफुल्‍जी। शरलो।